अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिठुअर वाला मौजू किसो एहसान भलाई नसीब बाग अकुल मसरूर शाद आबाद पान नंबर 61। तफसीर मुजमल बयान में रिवायत आहे त जॾहिं इस्लाम मदीने में शाया थियो हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मदीने जी हिजरत खां पहिरीं अंसार चयो अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिठुअर वाला मौजू किसो एहसान भलाई नसीब भाग अकुल मसरूर शाद आबाद पान नंबर 61। हज़रत खदीजा रज़ी अल्लाह ताला अन्हा हिजरत खां 1 साल पहिरीं दुनिया मां रदत फरमाई ऐं हज़रत अबू तालिब उन खां 1 साल पोइ दारुल फना ते मां रुख़सत थियो। जॾहिं ही ॿई हस्तियूं दुनिया में रुख़सत थियूं हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जने दिलि तंग थियो हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ते ख़ौफ़ गालिब थियो ऐं संदन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुताबिक़ मुशरिकीन कुरैश मां ज़्यादा ख़तरो महसूस थियो ऐं जनाब जबरील अलैहिस्सलाम सां उन जी शिकायत कई त ख़ुदा वंड आलम हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे हिजरत जो हुकुम ॾिनो फरमायो इन शहर मां निकिरी वञो छो त हिते जा रहण वारा ज़ालिम आहिनि ऐं मदीने हिजरत करियो। हाणे मके में तव्हां सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो केर बि मददगार न रहियो ऐं वरी मुशरिकनि सां जहाद करियो। उन वक़्तु हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन हिजरत कई। रावीअ पुछियो त कहिड़े वक़्तु माण्हुनि ते अहिड़ी तरह निमाज़ूं वाजिबु हुयूं जहिड़ी तरह हिन वक़्तु पढ़ंदा। हज़रत इमाम अलैहिस्सलाम फरमायो मदीने में जंहिं वक़्तु हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन तबलीग ज़ाहिर थी इस्लाम में तक़वियत हासिल थी ख़ुदावंद आलम मुस्लमान ते जहाद वाजिबु कयो ऐं हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन बहुक्म ख़ुदा नमाज़ुनि में 7 रकातूं इज़ाफ़ो कयो। नमाज़ ज़हर असर ऐं इशा में 2 रकातूं ऐं नमाज़ मग़रिब में 1 रकात जो ऐं नमाज़ सुबुह बस दस्तूर क़ाइमु रही ऐं राति जा फ़रिश्ता जल्द आसमान ते ज़मीन मां वेंदा आहिनि शबे दराज़ुदा ॾेई फ़रिश्ता जनाब रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खां गॾु निमाज़ में हाज़िर थींदा हुआ। उन सबबु ख़ुदा फरमायो सिपारो नंबर 15 आयत नंबर 78 सूरत बनी इसराइल सिज लड़ण खां जे ऊंदाईअ ताईं सिज लड़ण खां राति जे ऊंदाईअ ताईं निमाज़ क़ाइमु करियो यानी ज़हर असर मग़रिब ऐं इशा पढ़ ऐं पिणु सुबुह जी निमाज़ क़ाइमु कर। बेशक सुबुह जी निमाज़ ॾींहं ऐं राति जे फ़रिश्तनि जे हाज़िर ऐं गॾु थियण जो वक़्तु आहे। हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो मतिलबु इहो आहे त निमाज़ सिज जे वक़्तु मुस्लमान जे नज़दीक अमाल राति जा लिखण वारा फ़रिश्ता ऐं ॾींहं जा अमाल लिखण वारा फ़रिश्ता हाज़िर थींदा आहिनि। तफ़सीर मजमूअ बयान में रिवायत आहे जॾहिं इस्लाम मदीने में शाया थियो हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मदीने जी हिजरत खां पहिरीं अंसार चयो त यहूदियुनि जो छंछर जो हिकु ॾींहुं मुक़ररु आहे जंहिंमें गॾु थींदा आहिनि ऐं इहो ॾींहुं शंबा आहे ऐं नसारनि जो बि छंछरु हिकु ॾींहुं मुक़ररु आहे जॾहिं उहे गॾु थींदा आहिनि ऐं उन्हनि जो इहो ॾींहुं यकशंबा आहे। असांजे लाइ बि हिकु ॾींहुं हुअणु घुरिजे जंहिंमें इबादत लाइ गॾु थियूं ऐं ख़ुदा जो शुक्र करियूं। लिहाज़ा हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
जिन मुसलमाननि जे वास्ते जुमे जो ॾींहुं मुक़ररु कयो, जंहिंखे उन ज़माने में उरुया चवंदा हुया। उन ॾींहुं असद बिन ज़रारा असद रज़ी अल्लाह ताला अन्हु बिन ज़रारा जे जिन वटि सभु मुसलमान गॾु थींदा हुआ। इहो उन सां गॾु निमाज़ पढ़ंदो ऐं वाइज़ ऐं नसीहत कंदो। ऐं छो त इहो ॾींहुं गॾु थियण जो हूंदो हुयो त उन लाइ उन जो नालो जुमू रखियो। असद रज़ी अल्लाह ताला अन्हु उन ॾींहुं हिकु घेटो ज़बह कंदो हुयो। घेटो ज़बह कंदो हुयो, ॿिनि पेरनि ऐं शाम जो खाधो खाराईंदो हुयो, छो त उन वक़्तु तइदादु घटि हुई। उन खां पोइ आयत जुमा नाज़िल फरमाई ऐं इहो पहिरियों जुमो हुयो जेको इस्लाम में मुक़ररु थियो। हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन पहिरियों जुमो जो मुनक़द कयो उहो हुयो जॾहिं मदीने तरफ़ हिजरत कई ऐं कुबा में क़याम फरमायो। इहो 2 शंबा जो ॾींहुं हुयो। 3 शंबा ऐं 4 शंबा ऐं 5 शंबा ताईं उते रहियो ऐं जुमे जे ॾींहुं मदीने में आया। मस्जिद बनी सालिम में निमाज़ जुमे अदा फरमाई ऐं जेका वादीअ जे विच में आहे। कई मोतबरा ऐं मज़कूर आहे त उन ई हज़रत आशिया रज़ी अल्लाह ताला अन्हु जो हज़रत 19 साल हज़रत आशिया रज़ी अल्लाह ताला अन्हु जो हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन सां तजवीज़ थियो। 19 साल नमाज़ुनि में इज़ाफ़ो थियो। 19 साल हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुस्लमान जे विच में बिरादरी क़ाइमु कई ऐं ख़ुदि हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बिन अबी तालिब जो भाउ बणियो। हज़रत अली बिन अलैहिस्सलाम अमीरुल मोमिनीन जो मनक़ूल आहे त जॾहिं हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मोमिनीननि ऐं मुहाजिरनि जे विच में भाईचारा करार ॾिनो त माण्हुनि खे निस्बत ऐं रिश्तनि जे सबबु न बल्कि पंहिंजे ईमानी भाइर जो तर्क सम्झंदा हुया। जॾहिं इस्लाम खे तक़वियत हासिलु थी, उन ई साल हज़रत सलमान रज़ी अल्लाह ताला अन्हु मुस्लमान थिया।